سيقول السفهاء من الناس ما ولاهم عن قبلتهم التي كانوا عليها قل لله المشرق والمغرب يهدي من يشاء إلى صراط مستقيم. हाणे बेवकूफ़ माण्हू चवंदा हिननि मुसलमाननि खे हिननि जे इन क़िबले खां कंहिं फेरियो जंहिं ते ही पहिरियां हुआ। अव्हां फरमायो ओलह ऐं ओभर सभु अल्लाह जो ई आहे, उहो जंहिं खे चाहींदो आहे सिधे रस्ते ॾांहुं हिदायत ॾींदो आहे। وكذلك جعلناكم أمة وسطا لتكونوا شهداء على الناس ويكون الرسول عليكم شهيدا وما جعلنا القبلة التي كنت عليها إلا لنعلم من يتبع الرسول ممن ينقلب على عقبيه وإن كانت لكبيرة إلا على الذين هدى الله وما كان الله ليضيع إيمانكم إن الله بالناس لرؤوف رحيم. ऐं अहिड़ी तरह असां तव्हां खे बहितरीन उम्मत बणायो त जीअं तव्हां माण्हुनि ते गवाह हुजो ऐं ही रसूल तव्हां जा निगहबान ऐं गवाह हुजनि। ऐं ए हबीब तव्हां पहिरियां जंहिं क़िबले ते हुआ असां उहो इन ई करे मुक़ररु कयो हो त ॾिसूं केरु रसूल जी पैरवी करे थो ऐं केरु पोएं पेर मोटे थो। ऐं बेशक उहे माण्हू जिन खे अल्लाह हिदायत ॾिनी हुई उन्हनि खां अलावा माण्हुनि ते इहा निहायत ॻरी हुई। ऐं अल्लाह जो इहो शान नाहे जो तव्हां जो ईमान ज़ाया करे छॾे। बेशक अल्लाह माण्हुनि ते निहायत मेहरबान रहम वारो आहे। قد نرى تقلب وجهك في السماء فلنولينك قبلة ترضاها فول وجهك شطر المسجد الحرام وحيث ما كنتم فولوا وجوهكم شطره وإن الذين أوتوا الكتاب ليعلمون أنه الحق من ربهم وما الله بغافل عما يعملون. असां तव्हांजे चेहरे जो आसमान दा बार बार खणण ॾिसी रहिया आहियूं, पोइ ज़रूर असां तव्हां खे उन क़िबले ॾांहुं फेरे छॾींदासीं जंहिं में तव्हांजी ख़ुशी आहे। त हाणे पंहिंजो चेहरो मस्जिद हराम ॾांहुं फेरे छॾियो ऐं ए मुसलमानो तव्हां जिते बि हुजो पंहिंजो मुंहुं उन जी तरफ़ करियो। ऐं बेशक उहे माण्हू जिन खे किताब अता कयो वियो आहे उहे ज़रूर ॼाणनि था त इहा तब्दीली उन्हनि जे रब जे तरफ़ां हक़ आहे ऐं अल्लाह उन्हनि जे अमलनि खां बेख़बर नाहे। ولئن أتيت الذين أوتوا الكتاب بكل آية ما تبعوا قبلتك وما أنت بتابع قبلتهم وما بعضهم بتابع قبلة بعض ولئن اتبعت أهواءهم من بعد ما جاءك من العلم إنك إذا لمن الظالمين.
ऐं जेकॾहिं तव्हां हिन किताब वारनि वटि हर निशानी खणी अचो तॾहिं बि उहे तव्हां जे क़िबले जी पैरवी न कंदा ऐं न तव्हां उन्हनि जे क़िबले जी पैरवी कयो ऐं उहे पाण में बि हिक ॿिए जे क़िबले जे ताबे न आहिनि। ऐं ए ॿुधण वारा, जेकॾहिं तो वटि इल्मु अचण खां पोइ तूं उन्हनि जी ख्वाहिशुनि ते हली त उन वक़्तु तूं ज़रूर ज़्यादती करण वारो हूंदे। الذين آتيناهم الكتاب يعرفونه كما يعرفون أبناءهم وإن فريقا منهم ليكتمون الحق وهم يعلمون उहे माण्हू जिन खे असां किताब अता कयो आहे उहे हिन नबीअ खे ईअं सुञाणनि था जीअं उहे पंहिंजे पुटनि खे सुञाणनि था ऐं बेशक इन्हनि मां हिकु टोलो ॼाणी वाणी हक़ लिकाए थो। الحق من ربك فلا تكونن من الممترين ऐं ॿुधण वारा, हक़ इहो ई आहे जेको तुंहिंजे रब जे तरफ़ां हुजे, पोइ तूं हरगिज़ शक करण वारनि मां न थिजां। ولكل وجهة هو موليها فاستبقوا الخيرات أينما تكونوا يأت بكم الله جميعا إن الله على كل شيء قدير ऐं हर हिक जे लाइ तवजह जो हिकु तरफ़ आहे जंहिं न उहो मुंहुं कंदो आहे। पोइ तव्हां नेकियुनि में अॻियां निकिरी वञो। तव्हां जिते बि हूंदो अल्लाह तव्हां सभिनी खे गॾु करे आणींदो। बेशक अल्लाह हर शइ ते कुदरत रखण वारो आहे। ومن حيث خرجت فول وجهك شطر المسجد الحرام وإنه للحق من ربك وما الله بغافل عما تعملون ए हबीब, तव्हां जितां अचो पंहिंजो चहिरो मस्जिद हराम दा कयो ऐं बेशक उहो यकीनन तव्हां जे रब जे तरफ़ां हक़ आहे ऐं अल्लाह तव्हां जे कमनि खां गाफ़िल नाहे। ومن حيث خرجت فول وجهك شطر المسجد الحرام وحيث ما كنتم فولوا وجوهكم شطره لئلا يكون للناس عليكم حجة إلا الذين ظلموا منهم فلا تخشوهم واخشوني ولأتم نعمتي عليكم ولعلكم تهتدون ए हबीब, तव्हां जितां अचो पंहिंजो चहिरो मस्जिद हराम दा कयो ऐं ए मुसलमानो, तव्हां जिते बि हुजो पंहिंजो चहिरो इन ई जे तरफ़ करियो त जीअं माण्हुनि खे तव्हां ते का हुज्जत न रहे। पर जेकी उन्हनि मां ना इंसाफ़ी कनि त उन्हनि खां न डिॼो ऐं मूंखां डिॼो त जीअं मां पंहिंजी नेमत तव्हां ते मुकमल करे छॾियां ऐं त जीअं तव्हां हिदायत माणियो। كما أرسلنا فيكم رسولا منكم يتلو عليكم آياتنا ويزكيكم ويعلمكم الكتاب والحكمة ويعلمكم ما لم تكونوا تعلمون जीअं त असां तव्हां जे विच में तव्हां मां हिकु रसूल मोकिलियो जेको तव्हां ते असां जूं आयतूं तिलावत फरमाईंदो आहे ऐं तव्हां खे पाक कंदो ऐं तव्हां खे किताब ऐं पुख्तो इल्मु सेखारे थो ऐं तव्हां खे उहा तालीम ॾे थो जेका तव्हां खे मालूम न हुई।
فاذكروني أذكركم واشكروا لي ولا تكفرون पोइ तव्हां मूंखे यादि करियो मां तव्हांखे यादि कंदुसि ऐं मुंहिंजो शुक्र अदा करियो ऐं मुंहिंजी नाशुक्री न करियो يا أيها الذين آمنوا استعينوا بالصبر والصلاة إن الله مع الصابرين ए ईमान वारो सबर ऐं नमाज़ खां मदद घुरो बेशक अल्लाह सबर वारनि सां गॾु आहे ولا تقولوا لمن يقتل في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون ऐं जेकी अल्लाह जी राह में मारिया वञनि उन्हनि खे मुअल न चओ बल्कि उहे ज़िंदा आहिनि पर तव्हां खे उन्हनि जो शऊर नाहे ولنبلونكم بشيء من الخوف والجوع ونقص من الأموال والأنفس والثمرات وبشر الصابرين ऐं असां ज़रूर तव्हां खे कुझु डप ऐं बुख सां ऐं कुझु मालनि ऐं जानियुनि ऐं मेवनि जी घटिताई सां आज़माईंदासीं ऐं सबर करण वारनि खे ख़ुशख़बरी ॿुधाए الذين إذا أصابتهم مصيبة قالوا إنا لله وإنا إليه راجعون ही उहे माण्हू आहिनि जिन ते जॾहिं का मुसीबत ईंदी आहे त चवंदा आहिनि असां अल्लाह जा ई आहियूं ऐं असां उन ई ॾांहुं मोटण वारा आहियूं أولئك عليهم صلوات من ربهم ورحمة وأولئك هم المهتدون ही उहे माण्हू आहिनि जिन ते संदसि रब जे तरफ़ां दुरूद आहिनि ऐं रहमत आहे ऐं इहे ई माण्हू हिदायत वारा आहिनि إن الصفا والمروة من شعائر الله فمن حج البيت أو اعتمر فلا جناح عليه أن يطوف بهما ومن تطوع خيرا فإن الله شاكر عليم बेशक सफ़ा ऐं मरवा अल्लाह जे निशाननि मां आहिनि सो जेको इन घर जो हज या उमरो करे उन ते को गुनाह नाहे जो उन्हनि ॿिन्ही जा चकर लॻाए ऐं जेको पंहिंजे तरफ़ां भलाई करे त बेशक अल्लाह नेकी जो बदिलो ॾियण वारो ख़बरदार आहे إن الذين يكتمون ما أنزلنا من البينات والهدى من بعد ما بيناه للناس في الكتاب أولئك يلعنهم الله ويلعنهم اللاعنون बेशक उहे माण्हू जेके असांजे नाज़िल कयल रोशन ॻाल्हियुनि ऐं हिदायत खे लिकाइनि था हालांकि असां उन्हनि खे माण्हुनि जे लाइ किताब में वाज़े फरमाए छॾियो आहे त उन्हनि ते अल्लाह लानत फरमाए थो ऐं लानत करण वारा उन्हनि ते लानत कनि था إلا الذين تابوا وأصلحوا وبينوا فأولئك أتوب عليهم وأنا التواب الرحيم पर उहे माण्हू
जेकी तौबा कनि ऐं इस्लाह कनि ऐं लिकियल ॻाल्हियुनि खे ज़ाहिर कनि त मां उन्हनि जी तौबा क़बूल फरमाईंदुसि ऐं मां ई वॾो तौबा क़बूल करण वारो महिरबान आहियां। إن الذين كفروا وماتوا وهم كفار أولئك عليهم لعنة الله والملائكة والناس أجمعين बेशक उहे माण्हू जिन कुफर कयो ऐं काफ़िर ई मुआ उन्हनि ते अल्लाह ऐं मलाइकनि ऐं इंसाननि सभिनी जी लानत आहे। خالدين فيها لا يخفف عنهم العذاب ولا هم ينظرون उहे हमेशा इन में रहंदा, इन्हनि तां अज़ाब घटि न कयो वेंदो ऐं न खेनि मोहलत ॾिनी वेंदी। وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم ऐं तव्हांजो महबूद हिकु महबूद आहे, इन खां सवाइ को महबूद नाहे, वॾी रहमत वारो महिरबान आहे। إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار والفلك التي تجري في البحر بما ينفع الناس وما أنزل الله من السماء من ماء فأحيا به الأرض بعد موتها وبث فيها من كل دابة وتصريف الرياح والسحاب المسخر بين السماء والأرض لآيات لقوم يعقلون बेशक आसमाननि ऐं ज़मीन जी पैदाइश ऐं रात ऐं ॾींहं जी तब्दीलीअ में ऐं ॿेड़ीअ में जेका दरिया में माण्हुनि जा फ़ाइदा खणी हलंदी आहे ऐं उन पाणीअ में जेको अल्लाह आसमान तां लाथो पोइ उन सां मुर्दा ज़मीन खे ज़िंदगी ॾिनी ऐं ज़मीन में हर क़िस्म जा जानवर पखेड़िया ऐं हवाउनि जी गर्दिश ऐं उहे ककर जेकी आसमान ऐं ज़मीन जे विच में हुकुम जा पाबंद आहिनि, उन्हनि सभिनी में यकीनन अक़ल वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। ومن الناس من يتخذ من دون الله أندادا يحبونهم كحب الله والذين آمنوا أشد حبا لله ولو يرى الذين ظلموا إذ يرون العذاب أن القوة لله جميعا وأن الله شديد العذاب ऐं के माण्हू अल्लाह खां सवाइ ॿिया महबूद बणाईंदा आहिनि, उन्हनि खे अल्लाह जहिड़ो महबूब रखंदा आहिनि ऐं ईमान वारा सभ खां वधीक अल्लाह सां मोहब्बत कंदा आहिनि। ऐं जेकॾहिं ज़ालिम ॾिसनि हा जॾहिं उहे अज़ाब खे अखियुनि सां ॾिसंदा, छो त तमाम कुवत अल्लाह जी ई आहे ऐं अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे। إذ تبرأ الذين اتبعوا من الذين اتبعوا ورأوا العذاب وتقطعت بهم الأسباب जॾहिं पेशवा पंहिंजे पैरवी करण वारनि खां बेज़ार थींदा ऐं अज़ाब ॾिसंदा ऐं उन्हनि जा सभु रिश्ता नाता टुटी वेंदा,
وقال الذين اتبعوا لو أن لنا كرة فنتبرأ منهم كما تبرؤوا منا كذلك يريهم الله أعمالهم حسرات عليهم وما هم بخارجين من النار ऐं पेरोकार चवंदा जेकॾहिं असांखे हिकु भेरो मोटण जी इजाज़त मिली वञे त असां इन्हनि पेशवाउनि खां ईअं ई बेज़ार थी वञूं हा जीअं ही असां खां बेज़ार थिया आहिनि अल्लाह इन ई तरह इन्हनि जा अमल इन्हनि ते हसरत बणाए ॾेखारींदो ऐं उहे दोज़ख मां निकिरण वारा न आहिनि يا أيها الناس كلوا مما في الأرض حلالا طيبا ولا تتبعوا خطوات الشيطان إنه لكم عدو مبين ऐं इंसानो जेको कुझु ज़मीन में हलाल पाकीज़ा आहे उन मां खाओ ऐं शैतान जे रस्तनि ते न हलो बेशक उहो तव्हांजो खुलियो दुश्मन आहे إنما يأمركم بالسوء والفحشاء وأن تقولوا على الله ما لا تعلمون उहो तव्हांखे सिर्फ़ बुराई ऐं बेहयाई जो हुकुम ॾींदो ऐं इहो हुकुम ॾींदो त तव्हां अल्लाह जे बारे में उहो कुझु चओ जेको ख़ुदि तव्हांखे मालूम नाहे وإذا قيل لهم اتبعوا ما أنزل الله قالوا بل نتبع ما ألفينا عليه آباءنا أولو كان آباؤهم لا يعقلون شيئا ولا يهتدون ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे त उन जी पैरवी करियो जेको अल्लाह नाज़िल कयो आहे त चवंदा आहिनि बल्कि असां त उन जी पैरवी कंदासीं जंहिं ते असां पंहिंजे अबनि दादनि खे ॾिठो आहे छा जेतोणीक उन्हनि जा अबा दादा न कुझु अकल रखंदा हुजनि न उहे हिदायत वारा हुजनि ومثل الذين كفروا كمثل الذي ينعق بما لا يسمع إلا دعاء ونداء صم بكم عمي فهم لا يعقلون ऐं काफ़िरनि जो मिसाल उन शख़्स जीअं आहे जेको कंहिं अहिड़े खे पुकारे जेको ख़ाली रड़ ऐं दाह खां सवाइ कुझु नाहे ॿुधंदो उहे काफ़िर ॿोड़ा गूंगा अंधा आहिनि पोइ उहे सम्झनि नथा يا أيها الذين آمنوا كلوا من طيبات ما رزقناكم واشكروا لله إن كنتم إياه تعبدون ए ईमान वारो असां जो ॾिनल सुथरियूं शयूं खाओ ऐं अल्लाह जो शुक्र अदा करियो जेकॾहिं तव्हां उन जी इबादत करियो था إنما حرم عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل به لغير الله فمن اضطر غير باغ ولا عاد فلا إثم عليه إن الله غفور رحيم उन तव्हां ते सिर्फ़ मुर्दार ऐं रत ऐं सूअर जो गोश्त ऐं उहे जानवर हराम कया आहिनि जिन ते ज़बह जे वक़्तु गैरुल्लाह जो नालो वरितो वियो सो जेको खाइण ते मजबूर थी वञे जॾहिं त उहो न ख़्वाहिश रखण वारो हुजे ऐं न ज़रूरत खां अॻिते वधण वारो
त उन ते को गुनाह नाहे। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। إن الذين يكتمون ما أنزل الله من الكتاب ويشترون به ثمنا قليلا أولئك ما يأكلون في بطونهم إلا النار ولا يكلمهم الله يوم القيامة ولا يزكيهم ولهم عذاب أليم। बेशक उहे माण्हू जेके अल्लाह जे नाज़िल कयल किताब खे लिकाइनि था ऐं उन जे बदिले ज़लील क़ीमत वठनि था, उहे पंहिंजे पेट में बाहि भरनि था ऐं अल्लाह क़यामत जे ॾींहुं उन्हनि सां न कलाम फरमाईंदो ऐं न उन्हनि खे पाक कंदो ऐं उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। أولئك الذين اشتروا الضلالة بالهدى والعذاب بالمغفرة فما أصبرهم على النار। ही उहे माण्हू आहिनि जिन हिदायत जे बदिले गुमराही ऐं बख़्शिश जे बदिले अज़ाब ख़रीद वरितो, पोइ उहे केतिरो बाहि खे बर्दाश्त करण वारा आहिनि। ذلك بأن الله نزل الكتاب بالحق وإن الذين اختلفوا في الكتاب لفي شقاق بعيد। ही सज़ा इन जे लाइ आहे जो अल्लाह हक़ सां किताब नाज़िल फरमायो ऐं बेशक किताब में इख्तिलाफ करण वारा परे जी मुखालफ़त ऐं ज़िद में आहिनि। ليس البر أن تولوا وجوهكم قبل المشرق والمغرب ولكن البر من آمن بالله واليوم الآخر والملائكة والكتاب والنبيين وآتى المال على حبه ذوي القربى واليتامى والمساكين وابن السبيل والسائلين وفي الرقاب وأقام الصلاة وآتى الزكاة والموفون بعهدهم إذا عاهدوا والصابرين في البأساء والضراء وحين البأس أولئك الذين صدقوا وأولئك هم المتقون। असल नेकी इहा न आहे जो तव्हां पंहिंजो मुंहुं ओभर या ओला न कयो, बल्कि असल नेकी इहा आहे जेको अल्लाह ऐं क़यामत ऐं मलाइकनि ऐं किताबनि ऐं पैगंबरनि ते ईमान आणे ऐं अल्लाह जी मोहब्बत में प्यारो माल माइटनि ऐं यतीमनि ऐं मिस्कीननि ऐं मुसाफ़िरनि ऐं सवालियुनि खे ऐं ग़ुलाम बानियुनि जा कंध आज़ाद कराइण में ख़र्च करे ऐं नमाज़ क़ाइम रखे ऐं ज़कात ॾे ऐं उहे माण्हू जेकी वाइदो करे पंहिंजो वाइदो पूरो करण वारा आहिनि ऐं मुसीबत ऐं सख़्तीअ में ऐं जिहाद जे वक़्तु सबर करण वारा आहिनि, इहे ई माण्हू सचा आहिनि ऐं इहे ई परहेज़गार आहिनि। يا أيها الذين آمنوا كتب عليكم القصاص في القتلى الحر بالحر والعبد بالعبد والأنثى بالأنثى فمن عفي له من أخيه شيء فاتباع بالمعروف وأداء إليه بإحسان ذلك تخفيف من ربكم ورحمة
فمن اعتدى بعد ذلك فله عذاب أليم. ऐं ईमान वारो तव्हां ते क़त्ल थियलनि जे खून जो बदिलो वठणु फर्ज़ कयो वियो, आज़ाद जे बदिले आज़ाद ऐं ग़ुलाम जे बदिले ग़ुलाम ऐं औरत जे बदिले औरत। पोइ जंहिं लाइ संदसि भाउ जे तरफ़ां माफ़ी ॾिनी वञे त सुठे तरीक़े सां मुतालबो हुजे ऐं वारिस खे सुठे तरीक़े सां अदायगी थिए। ही तव्हांजे रब जे तरफ़ां आसानी ऐं रहमत आहे। त न इन खां पोइ जेको ज़्यादती करे उन जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। ولكم في القصاص حياة يا أولي الألباب لعلكم تتقون. ए अकल वारो, खून जो बदिलो वठण में तव्हांजी ज़िंदगी आहे त जीअं तव्हां बचो। كتب عليكم إذا حضر أحدكم الموت إن ترك خيرا الوصية للوالدين والأقربين بالمعروف حقا على المتقين. तव्हां ते फ़र्ज़ कयो वियो आहे त जॾहिं तव्हां मां कंहिंखे मौत अचे पोइ जेकॾहिं उहो कुझु माल छॾे त पंहिंजे माउ पीउ ऐं वेझनि माइटनि जे लाइ चङे नमूने वसियत करे वञे। इहो परहेज़गारनि ते वाजिब आहे। فمن بدله بعدما سمعه فإنما إثمه على الذين يبدلونه إن الله سميع عليم. पोइ जेको वसियत खे ॿुधण खां बाद उन खे तब्दील करे छॾे त उन जो गुनाह उन तब्दील करण वारनि ते ई आहे। बेशक अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। فمن خاف من موص جنفا أو إثما فأصلح بينهم فلا إثم عليه إن الله غفور رحيم. पोइ जंहिंखे वसियत करण वारे जे तरफ़ां तरफ़दारी या गुनाह जो अंदेशो हुजे त उहो इन्हनि जे विच में सुलह कराए त उन ते कुझु गुनाह नाहे। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون. ए ईमान वारो, तव्हां ते रोज़ा फ़र्ज़ कया विया जीअं तव्हां खां अॻियनि माण्हुनि ते फ़र्ज़ कया विया त जीअं तव्हां परहेज़गार बणिजी वञो। أياما معدودات فمن كان منكم مريضا أو على سفر فعدة من أيام أخر وعلى الذين يطيقونه فدية طعام مسكين فمن تطوع خيرا فهو خير له وأن تصوموا خير لكم إن كنتم تعلمون. गणप जा कुझु ॾींहं आहिनि, पोइ तव्हां मां जेको बीमार हुजे या सफ़र में हुजे त ओतिरा रोज़ा ॿियनि ॾींहंनि में रखे ऐं जिन खे हुन जी ताक़त न हुजे त उन ते हिकु मिसकीन जो खाधो फिदियो आहे। पोइ जेको पंहिंजे तरफ़ां नेकी वधीक करे त उहा उन जे लाइ बहितर आहे। ऐं जेकॾहिं तव्हां ॼाणो त रोज़ो रखणु तव्हां जे लाइ वधीक बहितर आहे। شهر رمضان الذي أنزل فيه القرآن هدى للناس وبينات من الهدى والفرقان فمن شهد منكم الشهر فليصمه
ومن كان مريضا أو على سفر فعدة من أيام أخر يريد الله بكم اليسر ولا يريد بكم العسر ولتكملوا العدة ولتكبروا الله على ما هداكم ولعلكم تشكرون. रमज़ान जो महीनो आहे जंहिंमें क़ुर नाज़िल कयो वियो, जेको माण्हुनि जे लाइ हिदायत ऐं रहनुमाई आहे ऐं फ़ैसिले जी रोशन ॻाल्हियुनि ते मुश्तमिल आहे। पोइ तव्हां मां जेको इहो महीनो माणे त ज़रूर इन जा रोज़ा रखे, ऐं जेको बीमार हुजे या सफ़र में हुजे त ओतिरा रोज़ा ॿियनि ॾींहंनि में रखे। अल्लाह तव्हां ते आसानी चाहे थो ऐं तव्हां ते ॾुखियाई नथो चाहे, ऐं ही आसानियूं इन लाइ आहिनि त जीअं तव्हां रोज़नि जो तादाद पूरो करियो ऐं त जीअं तव्हां हिन ॻाल्हि ते अल्लाह जी वॾाई बयानु करियो जो उन तव्हां खे हिदायत ॾिनी, ऐं त जीअं तव्हां शुक्रगुज़ार बणिजी वञो। وَإِذَا سَأَلَكَ عِبَادِي عَنِّي فَإِنِّي قَرِيبٌ أُجِيبُ دَعْوَةَ الدَّاعِ إِذَا دَعَانِ فَلْيَسْتَجِيبُوا لِي وَلْيُؤْمِنُوا بِي لَعَلَّهُمْ يَرْشُدُونَ। ऐं ए हबीब, जॾहिं तव्हां खां मुंहिंजा बाना मुंहिंजे बारे में सवाल कनि त बेशक मां वेझो आहियां, मां दुआ घुरण वारे जी दुआ क़बूल कंदो आहियां। जॾहिं उहो मूंखां दुआ घुरे त उन्हनि खे घुर्जे त मुंहिंजो हुकुम मञनि ऐं मूं ते ईमान आणनि त जीअं हिदायत माणनि। أحل لكم ليلة الصيام الرفث إلى نسائكم هن لباس لكم وأنتم لباس لهن علم الله أنكم كنتم تختانون أنفسكم فتاب عليكم وعفى عنكم فالآن باشروهن وابتغوا ما كتب الله لكم وكلوا واشربوا حتى يتبين لكم الخيط الأبيض من الخيط الأسود من الفجر ثم أتموا الصيام إلى الليل ولا تباشروهن وأنتم عاكفون في المساجد تلك حدود الله فلا تقربوها كذلك يبين الله آياته للناس لعلهم يتقون। तव्हां जे लाइ रोज़नि जे रातियुनि में पंहिंजे घर वारनि वटि वञणु हलाल कयो वियो। इहे तव्हां जे लाइ लिबास आहिनि ऐं तव्हां उन्हनि जे लाइ लिबास आहियो। अल्लाह खे ख़बर आहे त तव्हां पंहिंजी जाननि खे ख़यानत में विझंदा हुआ, पोइ उन तव्हां जी तौबा क़बूल कई ऐं तव्हां खे माफ़ करे छॾियो। पोइ हाणे इन्हनि सां सोहबत कयो ऐं जेको अल्लाह तव्हां जे नसीब में लिखियो आहे उन खे तलब करियो ऐं खाओ ऐं पीओ एसि ताईं जो तव्हां जे लाइ फजर खां सफ़ेदी सुबुह जो सॻो कारी राति जे सॻे खां मुमताज़ थी वञे। पोइ राति अचण ताईं रोज़नि खे पूरो कयो ऐं औरतुनि सां सोहबत न कयो जॾहिं तव्हां मस्जिदुनि में एतिकाफ़ में हुजो। इहे अल्लाह जूं हदूं आहिनि, इन्हनि जे वेझो न वञो। अल्लाह अहिड़ी रीति माण्हुनि जे लाइ पंहिंजूं आयतूं खोले करे बयान फरमाए थो त जीअं इहे परहेज़गार थी वञनि। ولا تأكلوا أموالكم بينكم بالباطل وتدلوا بها إلى الحكام لتأكلوا فريقا من أموال الناس بالإثم وأنتم تعلمون। ऐं पाण में हिक ॿिए जो माल नाहक न खाओ ऐं न हाकिमनि वटि इन जो मुक़दमो हिन करे पहुचायो
त जीअं माण्हुनि जो कुझु माल नाजाइज़ तौर ते ॼाणी वाणी खाओ। يسألونك عن الأهلة قل هي مواقيت للناس والحج وليس البر بأن تأتوا البيوت من ظهورها ولكن البر من اتقى وأتوا البيوت من أبوابها واتقوا الله لعلكم تفلحون। तव्हां खां नए चंड जे बारे में सवाल कनि था। अव्हां फरमायो ही माण्हुनि ऐं हज जे लाइ वक़्त जूं निशानियूं आहिनि ऐं इहा का नेकी नाहे त तव्हां घरनि में पोइ भित भञी अचो। हा, असल नेक त परहेज़गार हूंदो आहे ऐं घरनि में उन्हनि जे दरवाज़नि खां अचो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो हिन उम्मीद ते त तव्हां कामयाबी माणियो। وقاتلوا في سبيل الله الذين يقاتلونكم ولا تعتدوا إن الله لا يحب المعتدين। ऐं अल्लाह जी राह में उन्हनि सां विढ़ो जेकी तव्हां सां विढ़नि था ऐं हद खां न लंघो। बेशक अल्लाह हद खां लंघंदड़नि खे पसंदि नाहे कंदो। وَاقْتُلُوهُمْ حَيْثُ ثَقِفْتُمُوهُمْ وَأَخْرِجُوهُمْ مِنْ حَيْثُ أَخْرَجُوكُمْ وَالْفِتْنَةُ أَشَدُّ مِنَ الْقَتْلِ وَلَا تُقَاتِلُوهُمْ عِنْدَ الْمَسْجِدِ الْحَرَامِ حَتَّى يُقَاتِلُوكُمْ فِيهِ فَإِنْ قَاتَلُوكُمْ فَاقْتُلُوهُمْ كذلك جزاء الكافرين। ऐं जिहाद दौरान काफ़िरनि खे जिते ॾिसो क़त्ल करियो ऐं उन्हनि खे उतां कढी छॾियो जितां उन्हनि तव्हां खे कढियो हो। ऐं फितनो क़त्ल खां वधीक सख़्त हूंदो आहे। ऐं मस्जिद हराम वटि इन्हनि सां न विढ़ो जेसि ताईं उहे तव्हां सां उते न विढ़नि ऐं जेकॾहिं उहे तव्हां सां विढ़नि तो उन्हनि खे क़त्ल कयो। काफ़िरनि जी इहा ई सज़ा आहे। فإن انتهوا فإن الله غفور رحيم। पोइ जेकॾहिं इहे बाज़ अची वञनि त बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। وقاتلوهم حتى لا تكون فتنة ويكون الدين لله فإن انتهوا فلا عدوان إلا على الظالمين। ऐं इन्हनि सां विढ़ंदा रहो एसि ताईं जो को फितनो न रहे ऐं इबादत अल्लाह जे लाइ थी वञे। पोइ जेकॾहिं इहे बाज़ अची वञनि त सिर्फ़ ज़ालिमनि ते सख़्तीअ जी सज़ा बाक़ी रहिजी वेंदी आहे। الشهر الحرام بالشهر الحرام والحرمات قصاص فمن اعتدى عليكم فاعتدوا عليه بمثل ما اعتدى عليكم واتقوا الله واعلموا أن الله مع المتقين۔ अदब वारे महीने जे बदिले अदब वारो महीनो आहे ऐं सभिनी अदब वारनि शयुनि जो बदिलो आहे। पोइ जेको तव्हां ते ज़्यादती करे उन ते एतिरी ज़्यादती करियो जेतिरी उन तव्हां ते ज़्यादती कई हुजे ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह डिॼण वारनि सां गॾु आहे। وأنفقوا في سبيل الله ولا تلقوا بأيديكم إلى التهلكة وأحسنوا إن الله يحب المحسنين۔ ऐं अल्लाह जी राह में ख़र्च करियो ऐं पंहिंजे हथनि सां पाण खे हलाकत में न विझो ऐं नेकी करियो। बेशक अल्लाह नेकी करण वारनि सां मोहब्बत फरमाईंदो आहे। وأتموا الحج والعمرة لله فإن أحصرتم فما استيسر من الهدي
ولا تحلقوا رؤوسكم حتى يبلغ الهدي محله فمن كان منكم مريضا أو به أذى من رأسه ففدية من صيام أو صدقة أو نسك فإذا أمنتم فمن تمتع بالعمرة إلى الحج فما استيسر من الهدي فمن لم يجد فصيام 3 أيام في الحج و7 إذا رجعتم تلك 10 كاملة ذلك لمن لم يكن أهله حاضر المسجد الحرام واتقوا الله واعلموا أن الله شديد العقاب ऐं हज ऐं उमरो अल्लाह जे लाइ पूरो करियो। पोइ जेकॾहिं तव्हां खे मके खां रोकियो वञे त हरम में क़ुर्बानी जो जानवर मोकिलियो जेको मुयसर अचे ऐं पंहिंजा मथा न कुड़ायो जेसि ताईं क़ुर्बानी पंहिंजी जाइ ते न पहुची वञे। पोइ जेको तव्हां मां बीमार हुजे या उन जे मथे में कुझु तकलीफ़ आहे त रोज़े या ख़ैरात या क़ुर्बानी जो फिदियो ॾे। पोइ जॾहिं तव्हां इत्मीनान सां हुजो त जेको हज सां उमरे खे मिलाइण जो फ़ाइदो खणे उन ते क़ुर्बानी लाज़िम आहे जहिड़ी मुयसर अचे। पोइ जेको क़ुर्बानी जी कुदरत न रखे त 3 रोज़ा हज जे ॾींहंनि में रखे ऐं 7 रोज़ा उन वक़्तु रखो जॾहिं तव्हां पंहिंजे घर मोटी वञो। ही मुकम्मल 10 आहिनि। इहो हुकुम उन जे लाइ आहे जेको मके जे रहण वारो न हुजे ऐं अल्लाह खां टिजंदा रहो ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे। الحج أشهر معلومات فمن فرض فيهن الحج فلا رفث ولا فسوق ولا جدال في الحج وما تفعلوا من خير يعلمه الله وتزودوا فإن خير الزاد التقوى واتقون يا أولي الألباب हज कुझु मालूम महीना आहिनि त जेको इन में हज जी नियत करे त हज में न औरतुनि जे साम्हूं हम बिस्तरी जो तस्करो थिए ऐं न को गुनाह थिए ऐं न कंहिं सां झगड़ो थिए ऐं तव्हां जेका भलाई करियो अल्लाह उन खे ॼाणे थो ऐं समर सां खणो। पोइ सभ खां बहितर समर यकीनन परहेज़गारी आहे। ऐं ए अकुल वारो मूंखां टिजंदा रहो। ليس عليكم جناح أن تبتغوا فضلا من ربكم فإذا أفضتم من عرفات فاذكروا الله عند المشعر الحرام واذكروه كما هداكم وإن كنتم من قبله لمن الضالين। तव्हां ते को गुनाह नाहे जो तव्हां पंहिंजे रब जो फज़ल तलाश करियो। पोइ जॾहिं तव्हां अरफात खां वापसि मोटो त मशअर हराम वटि अल्लाह खे यादि करियो ऐं उन जो ज़िक्र करियो छो त उन तव्हां खे हिदायत ॾिनी आहे जेतोणीकि उन खां पहिरियां तव्हां यकीनन भटकियल हुआ। ثم أفيضوا من حيث أفاض الناس واستغفروا الله إن الله غفور رحيم। पोइ ए कुरैश वारो तव्हां बि उतां खां मोटो जितां ॿिया माण्हू मोटंदा आहिनि ऐं अल्लाह खां मग़फ़िरत तलब करियो बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। فإذا قضيتم مناسككم فاذكروا الله كذكركم آباءكم أو أشد ذكرا
فمن الناس من يقول ربنا آتنا في الدنيا وما له في الآخرة من خلاق पोइ जॾहिं पंहिंजे हज जा कम पूरा करे वठो त अल्लाह जो ज़िक्र करियो जीअं पंहिंजे अबनि दाननि जो तज़किरो कंदा हुयो बल्कि इन खां बि वधीक ज़िक्र करियो ऐं को माण्हू ईअं चवंदो आहे त ए असांजा रब असांखे दुनिया में ॾेई छॾ ऐं आख़िरत में उन जो कुझु हिस्सो नाहे ومنهم من يقول ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار ऐं कोई ईअं चवंदो आहे त ए असांजा रब असांखे दुनिया में भलाई अता कर ऐं असांखे आख़िरत में बि भलाई अता फरमाए ऐं असांखे दोज़ख जे अज़ाब खां बचाए أولئك لهم نصيب مما كسبوا والله سريع الحساب इन्हनि माण्हुनि जे लाइ उन्हनि जे कयल अमलनि मां हिस्सो आहे ऐं अल्लाह जल्द हिसाब करण वारो आहे واذكروا الله في أيام معدودات فمن تعجل في يومين فلا إثم عليه ومن تأخر فلا إثم عليه لمن اتقى واتقوا الله واعلموا أنكم إليه تحشرون ऐं गणप जे ॾींहंनि में अल्लाह जो ज़िक्र कयो पोइ जेको जल्दी करे ॿिनि ॾींहंनि में मिना मां हलियो वञे उन ते कुझु गुनाह नाहे ऐं जेको पोइ ते रहिजी वञे त उन ते बि को गुनाह नाहे ही बिशारत परहेज़गार जे लाइ आहे ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॼाणे छॾियो त तव्हां उन जी तरफ़ उथारिया वेंदो ومن الناس من يعجبك قوله في الحياة الدنيا ويشهد الله على ما في قلبه وهو ألد الخصام ऐं माण्हुनि मां को उहो आहे जो दुनिया जी ज़िंदगी में उन जी ॻाल्हि तोखे चङी लॻे थी ऐं उहो पंहिंजे दिलि जी ॻाल्हि ते अल्लाह खे गवाह ठाहे थो हालांकि इहो सभ खां वधीक झगड़ो करण वारो आहे وإذا تولى سعى في الأرض ليفسد فيها ويهلك الحرث والنسل والله لا يحب الفساد ऐं जॾहिं पुठी फेरे वेंदो आहे त कोशिश कंदो आहे त ज़मीन में फसाद पखेड़े ऐं पोख ऐं जानवर हलाक करे ऐं अल्लाह फसाद खे पसंदि नाहे कंदो وإذا قيل له اتق الله أخذته العزة بالإثم فحسبه جهنم ولبئس المهاد ऐं जॾहिं उन खे चयो वञे त अल्लाह खां डिॼ त उन खे ज़िद वेतर गुनाह ते उभारे थो त अहिड़े खे जहन्नम काफ़ी आहे ऐं इहो ज़रूर तमाम बुरो ठिकाणो आहे ومن الناس من يشري نفسه ابتغاء مرضات الله والله رؤوف بالعباد ऐं माण्हुनि मां को उहो आहे जेको अल्लाह जी रिज़ा तलाश करण जे लाइ पंहिंजी जान विकिणी छॾींदो आहे ऐं अल्लाह बाननि ते वॾो महिरबान आहे يا أيها الذين آمنوا ادخلوا في السلم كافة ولا تتبعوا خطوات الشيطان إنه لكم عدو مبين ईमान वारो इस्लाम में पूरा पूरा दाख़िल थी वञो ऐं शैतान जे कदमनि ते न हलो बेशक उहो तव्हांजो पधरो दुश्मन आहे فإن زللتم من
بعد ما جاءتكم البينات فاعلموا أن الله عزيز حكيم. ऐं जेकॾहिं तव्हां पाण वटि रोशन दलील अचण खां पोइ बि तड़ंदो त ॼाणो त अल्लाह ज़बरदस्त हिकमत वारो आहे. هل ينظرون إلا أن يأتيهم الله في ظلل من الغمام والملائكة وقضي الأمر وإلى الله ترجع الأمور. माण्हू त इन ई शइ जो इंतज़ार करे रहिया आहिनि त ककरनि जी शाम में इन्हनि वटि अल्लाह जो अज़ाब ऐं मलाइक अचनि ऐं फ़ैसिलो कयो वञे ऐं अल्लाह जे ई तरफ़ सभु कम मोटाया वेंदा आहिनि. سل بني إسرائيل كم آتيناهم من آية بينة ومن يبدل نعمة الله من بعد ما جاءته فإن الله شديد العقاب. बनी इसराइल खां पुछो त असां उन्हनि खे केतिरियूं रोशन निशानियूं ॾिनियूं ऐं जेको अल्लाह जी नेमत खे पाण वटि अचण खां पोइ तब्दील करे छॾे त बेशक अल्लाह जो अज़ाब सख़्त आहे. زين للذين كفروا الحياة الدنيا ويسخرون من الذين آمنوا والذين اتقوا فوقهم يوم القيامة والله يرزق من يشاء بغير حساب. काफ़िरनि जी नज़र में दुनिया जी ज़िंदगी खे सींगारियो वियो ऐं उहे मुसलमाननि ते खिलनि था ऐं अल्लाह खां डिॼण वारा क़यामत जे ॾींहुं उन्हनि काफ़िरनि खां मथे हूंदा ऐं अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे बेहिसाब रिज़्क़ अता कंदो आहे. كان الناس أمة واحدة فبعث الله النبيين مبشرين ومنذرين وأنزل معهم الكتاب بالحق ليحكم بين الناس فيما اختلفوا فيه وما اختلف فيه إلا الذين أوتوه من بعد ما جاءتهم البينات بغيا بينهم فهدى الله الذين آمنوا لما اختلفوا فيه من الحق بإذنه والله يهدي من يشاء إلى صراط مستقيم. सभई माण्हू हिक दीन ते हुआ त अल्लाह अंबिया मोकिलिया ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजाड़ींदड़ करे ऐं उन्हनि सां गॾु सचो किताब लाथो त जीअं इहो माण्हुनि जे विच में इन्हनि जे इख़्तिलाफ़नि में फ़ैसिलो करे ऐं जिन माण्हुनि खे किताब ॾिनो वियो उन्हनि ई पंहिंजो पाण में बुग़्ज़ ऐं हसद जे सबबु किताब में इख़्तिलाफ़ कयो. हीउ इख़्तिलाफ़ उन खां बाद कयो जो उन्हनि वटि रोशन अहकाम अची चुका हुआ. पोइ अल्लाह ईमान वारनि खे पंहिंजे हुकुम सां इन हक़ ॻाल्हि जी हिदायत ॾिनी जंहिंमें माण्हू झगड़ो करे रहिया हुआ ऐं अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे सिधी वाट ॾेखारींदो आहे. أم حسبتم أن تدخلوا الجنة ولما يأتكم مثل الذين خلوا من قبلكم مستهم البأساء والضراء وزلزلوا حتى يقول الرسول والذين آمنوا معه متى نصر الله ألا إن نصر الله قريب. छा तव्हांजो इहो गुमान आहे
त जन्नत में दाख़िल थी वेंदो। हालांकि अञा तव्हां ते पहिरियनि माण्हुनि जहिड़ी हालत न आई। उन्हनि खे सख़्ती ऐं तकलीफ़ पहुती ऐं उन्हनि खे ज़ोर सां लोॾियो वियो एसि ताईं जो रसूल ऐं उन्हनि सां गॾु ईमान आणण वारा चवण लॻा, अल्लाह जी मदद कॾहिं ईंदी? ॿुधो, बेशक अल्लाह जी मदद वेझो आहे। يسألونك ماذا ينفقون قل ما أنفقتم من خير فللوالدين والأقربين واليتامى والمساكين وابن السبيل وما تفعلوا من خير فإن الله به عليم। तव्हां खां सुवाल कनि था छा ख़र्च करियूं? तव्हां फरमायो, जेको कुझु माल नेकीअ में ख़र्च कयो त उहो माउ पीउ ऐं वेझनि माइटनि ऐं यतीमनि ऐं मुहताजनि ऐं मुसाफ़िरनि जे लाइ आहे। ऐं तव्हां जेका भलाई कयो बेशक अल्लाह उन खे ॼाणे थो। كتب عليكم القتال وهو كره لكم وعسى أن تكرهوا شيئا وهو خير لكم وعسى أن تحبوا شيئا وهو شر لكم والله يعلم وأنتم لا تعلمون। तव्हां ते जिहाद फर्ज़ कयो वियो आहे, हालांकि इहो तव्हां खे पसंदि नाहे ऐं मुमकिन आहे त का ॻाल्हि तव्हां खे नापसंद हुजे, हालांकि उहा तव्हां जे हक़ में बहितर हुजे, ऐं मुमकिन आहे त का ॻाल्हि तव्हां खे पसंद अचे, हालांकि उहा तव्हां जे हक़ में बुरी हुजे, ऐं अल्लाह ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो। يسألونك عن الشهر الحرام قتال فيه قل قتال فيه كبير وصد عن سبيل الله وكفر به والمسجد الحرام وإخراج أهله منه أكبر عند الله والفتنة أكبر من القتل ولا يزالون يقاتلونكم حتى يردوكم عن دينكم إن استطاعوا ومن يرتد منكم عن دينه فيمت وهو كافر فأولئك حبطت أعمالهم في الدنيا والآخرة وأولئك أصحاب النار هم فيها خالدون۔ तव्हां खां हुरमत वारे महीने में जिहाद करण जे बारे में सुवाल कनि था। तव्हां फरमायो, हिन महीने में विढ़ण वॾो गुनाह आहे ऐं अल्लाह जी वाट खां रोकण ऐं इन ते ईमान न आणण ऐं मस्जिद हराम खां रोकण ऐं उन जे रहण वारनि खे उतां कढी छॾण अल्लाह वटि इन खां बि वधीक वॾो गुनाह आहे ऐं फितनो क़त्ल खां वॾो जुर्म आहे ऐं इहे हमेशा तव्हां सां विढ़ंदा रहंदा एसि ताईं जो जेकॾहिं इन्हनि खां थी सघे त तव्हां खे तव्हां जे दीन खां फेरे छॾीनि ऐं तव्हां मां जेको पंहिंजे दीन खां फिरी वञे पोइ काफ़िर ई मरी वञे त इन्हनि माण्हुनि जा सभु अमल दुनिया ऐं आख़िरत में बर्बाद थी विया ऐं इहे दोज़ख वारा आहिनि, इहे इन में हमेशा रहंदा। إن الذين آمنوا والذين هاجروا وجاهدوا في سبيل الله أولئك يرجون رحمة الله والله غفور رحيم। बेशक उहे माण्हू जिन ईमान आंदो ऐं उहे जिन अल्लाह जे लाइ पंहिंजा घर ॿार छॾे ॾिना
ऐं अल्लाह जी राह में जिहाद कयो उहे रहमत इलाही जा उम्मीदवार आहिनि ऐं अल्लाह बख़्शिश वारो महिरबान आहे। يسألونك عن الخمر والميسر قل فيهما إثم كبير ومنافع للناس وإثمهما أكبر من نفعهما ويسألونك ماذا ينفقون قل العفو كذلك يبين الله لكم الآيات لعلكم تتفكرون तव्हां खां शराब ऐं जुआ जे बारे में सवाल कनि था। अव्हां फरमायो इन्हनि ॿिन्ही में वॾो गुनाह आहे ऐं माण्हुनि जे लाइ कुझु दुनियावी नफ़ा बि आहिनि ऐं इन्हनि जो गुनाह इन्हनि जे नफ़े खां वधीक वॾो आहे। तव्हां खां सवाल कनि था त अल्लाह जी वाट में छा ख़र्च कयूं? तूं फरमाए जेको इज़ाफ़ी बचे। अहिड़ी तरह अल्लाह तव्हां जे लाइ आयतूं बयान फरमाए थो त जीअं तव्हां गौर ऐं फ़िक्र कयो। في الدنيا والآخرة ويسألونك عن اليتامى قل إصلاح لهم خير وإن تخالطوهم فإخوانكم والله يعلم المفسد من المصلح ولو شاء الله لأعنتكم إن الله عزيز حكيم। दुनिया ऐं आख़िरत जे कमनि में गौर ऐं फ़िक्र कंदा कयो ऐं तव्हां खां यतीमनि जो मसइलो पुछनि था। अव्हां फरमायो इन्हनि जो भलो करणु बहितर आहे ऐं जेकॾहिं इन्हनि सां गॾु पंहिंजो ख़र्च मिलायो त उहे तव्हां जा भाउर आहिनि ऐं अल्लाह बिगाड़ण वारे खे सुधारण वारे खां जुदा ख़ूब ॼाणे थो। ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हां त तव्हां खे मुशक़त में विझे हां, बेशक अल्लाह ज़बरदस्त हिकमत वारो आहे। ولا تنكحوا المشركات حتى يؤمن ولأمة مؤمنة خير من مشركة ولو أعجبتكم ولا تنكحوا المشركين حتى يؤمنوا ولعبد مؤمن خير من مشرك ولو أعجبكم أولئك يدعون إلى النار والله يدعو إلى الجنة والمغفرة بإذنه ويبين آياته للناس لعلهم يتذكرون। ऐं मुशरिक औरतुनि सां निकाह न कयो जेसि ताईं मुसलमान न थी वञनि ऐं बेशक मुसलमान बानी मुशरिक औरत खां सुठी आहे जेतोणीकि उहा तव्हां खे पसंदि हुजे ऐं मुसलमान औरतुनि खे मुशरिकनि जे निकाह में न ॾियो जेसि ताईं उहे ईमान न आणनि ऐं बेशक मुसलमान ग़ुलाम मुशरिक खां चङो आहे जेतोणीकि उहो मुशरिक तव्हां खे पसंदि हुजे। उहे दोज़ख जी तरफ़ घुराइनि था ऐं अल्लाह पंहिंजे हुकुम सां जन्नत ऐं बख़्शिश जी तरफ़ घुराए थो ऐं पंहिंजूं आयतूं माण्हुनि जे लाइ बयान करे थो त जीअं इहे नसीहत हासिल कनि। ويسألونك عن المحيض قل هو أذى فاعتزلوا النساء في المحيض ولا تقربوهن حتى يطهرن فإذا تطهرن فأتوهن من حيث أمركم الله إن الله يحب التوابين ويحب المتطهرين। ऐं तव्हां खां हेज़ जे बारे में पुछनि था। अव्हां फरमायो इहा नापाकी आहे, पोइ हेज़ जे ॾींहंनि में औरतुनि खां अलॻि रहो ऐं उन्हनि जे वेझो न वञो जेसि ताईं पाक न थी वञनि। पोइ जॾहिं खूब पाक थी वञनि
त उन्हनि वटि उतां खां वञो जितां खां तव्हांखे अल्लाह हुकुम ॾिनो आहे। बेशक अल्लाह घणी तौबा करण वारनि सां महबत फरमाईंदो आहे ऐं ख़ूब साफ़ सुथरो रहण वारनि खे पसंद फरमाईंदो आहे। निसाउकुम हर्फुल लकुम फअतू हर्फकुम अन्ना शिअतुम वक़द्दिमू लिअन्फुसिकुम वत्तक़ुल्लाह वअलमू अन्नकुम मुलाक़ूह वबश्शिरिल मुअमिनीन। तव्हांजो ज़ालूं तव्हांजे लाइ पोख जीअं आहिनि त पंहिंजी पोख में जहिड़ी तरह चाहियो अचो ऐं पंहिंजे फ़ाइदे जो कमु पहिरियां करियो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॼाणो त तव्हां उन सां मिलण वारा आहियो। ए हबीब ईमान वारनि खे बिशारत ॾे ولا تجعلوا الله عرضة لأيمانكم أن تبروا وتتقوا وتصلحوا بين الناس والله سميع عليم। ऐं पंहिंजे कसमनि जे सबबु अल्लाह जे नाले खे एहसान करण ऐं परहेज़गारी अख़्तियार करण ऐं माण्हुनि में सुलह कराइण में आड़ न बणायो ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। لا يؤاخذكم الله باللغو في أيمانكم ولكن يؤاخذكم بما كسبت قلوبكم والله غفور حليم। ऐं अल्लाह उन्हनि कसमनि में तव्हांजी पकड़ न फरमाईंदो जेको बे इरादे ज़बान मां निकिरी वञे। हाओ उन ते पकड़ फरमाईंदो आहे जिन जो तव्हांजे दिलनि इरादो कयो हुजे ऐं अल्लाह घणो बख़्शिश वारो वॾो हिल्म वारो आहे। للذين يؤلون من نسائهم تربص 4 أشهر فإن فاءوا فإن الله غفور رحيم। ऐं उहे जेकी पंहिंजे घर वारनि वटि न वञण जो कसम खणी वेठा उन्हनि जे लाइ 4 महीननि जी मोहलत आहे। पोइ जेकॾहिं उन मुद्दत में उहे रुजू कनि त अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। وإن عزموا الطلاق فإن الله سميع عليم। ऐं जेकॾहिं उहे तलाक जो मज़बूत इरादो करे छॾनि त अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। والمطلقات يتربصن بأنفسهن 3 قروء ولا يحل لهن أن يكتمن ما خلق الله في أرحامهن إن كن يؤمن بالله واليوم الآخر وبعولتهن أحق بردهن في ذلك إن أرادوا إصلاحا ولهن مثل الذي عليهن بالمعروف وللرجال عليهن درجة والله عزيز حكيم۔ ऐं तलाक वारियूं औरतूं पंहिंजे जाननि खे 3 हैज़नि ताईं रोके रखनि ऐं उन्हनि खे हलाल न आहे त उन खे लिकाइनि जेको अल्लाह इन्हनि जे पेट में पैदा कयो आहे। जेकॾहिं अल्लाह ऐं क़यामत ते ईमान रखनि थियूं ऐं उन्हनि जा मुड़ुस उन मुद्दत जे अंदरि उन्हनि खे मोटाइण जो हक़ रखनि था जेकॾहिं उहे इस्लाह जो इरादो रखंदा हुजनि। ऐं औरतुनि जे लाइ बि मर्दनि ते शरीयत जे मुताबिक़ अहिड़ो ई हक़ आहे जहिड़ो उन्हनि जो औरतुनि ते आहे ऐं मर्दनि खे उन्हनि ते फज़ीलत हासिल आहे ऐं अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे। الطلاق مرتان
فإمساك بمعروف أو تسريح بإحسان ولا يحل لكم أن تأخذوا مما آتيتموهن شيئا إلا أن يخافا ألا يقيما حدود الله فإن خفتم ألا يقيما حدود الله فلا جناح عليهما فيما افتدت به تلك حدود الله فلا تعتدوها ومن يتعد حدود الله فأولئك هم الظالمون तलाक ॿिनि भेरनि ताईं आहे, पोइ भलाई सां रोके रखणु आहे या चङे तरीक़े सां छॾे ॾियणु आहे। ऐं तव्हां जे लाइ जाइज़ न आहे जो तव्हां जेको कुझु औरतुनि खे ॾिनो हुजे उन मां कुझु वापसि वठो, पर इन सूरत में जो ॿिन्ही खे अंदेशो हुजे त उहे अल्लाह जूं हदूं क़ाइम न रखी सघंदा। पोइ जेकॾहिं तव्हां खे ख़ौफ़ हुजे त ज़ाल मुड़ुस अल्लाह जे हदुनि खे क़ाइम न करे सघंदा, पोइ उन्हनि ते उन माली मुआविज़े में कुझु गुनाह नाहे जेको औरत बदिले में ॾेई छोटकारो हासिल करे। ही अल्लाह जूं हदूं आहिनि, इन खां अॻिते न वधो। ऐं जेको अल्लाह जी हदुनि खां अॻिते लंघे त उहे ई माण्हू ज़ालिम आहिनि। فإن طلقها فلا تحل له من بعد حتى تنكح زوجا غيره فإن طلقها فلا جناح عليهما أن يتراجعا إن ظنا أن يقيما حدود الله وتلك حدود الله يبينها لقوم يعلمون। पोइ जेकॾहिं मुड़ुस ज़ाल खे 3 तलाक ॾेई छॾे त हाणे उहा औरत उन जे लाइ हलाल न थींदी जेसि ताईं ॿिए मुड़ुस सां निकाह न करे। पोइ उहो ॿियो मुड़ुस जेकॾहिं उन खे तलाक ॾेई छॾे त उन्हनि ॿिन्ही ते हिक ॿिए जी तरफ़ मोटी अचण में गुनाह न आहे, जेकॾहिं उहे ही सम्झनि त हाणे अल्लाह जी हदुनि खे क़ाइम रखी सघंदासीं। ऐं ही अल्लाह जूं हदूं आहिनि जिन खे उहो समझदारनि जे लाइ बयान करे थो। وَإِذَا طَلَّقْتُمُ النِّسَاءَ فَبَلَغْنَ أَجَلَهُنَّ فَأَمْسِكُوهُنَّ بِمَعْرُوفٍ أَوْ سَرِّحُوهُنَّ بِمَعْرُوفٍ وَلَا تُمْسِكُوهُنَّ ضِرَارًا لِتَعْتَدُوا وَمَنْ يَفْعَلْ ذَلِكَ فَقَدْ ظَلَمَ نَفْسَهُ ولا تتخذوا آيات الله هزوا واذكروا نعمة الله عليكم وما أنزل عليكم من الكتاب والحكمة يعظكم به واتقوا الله واعلموا أن الله بكل شيء عليم। ऐं जॾहिं तव्हां औरतुनि खे तलाक ॾियो ऐं उहे पंहिंजी इद्दत जी आख़िरी मुद्दत जे वेझो ताईं पहुची वञनि, पोइ उन वक़्तु उन्हनि खे चङे तरीक़े सां रोकियो या चङे तरीक़े सां छॾे ॾियो ऐं उन्हनि खे नुक़सान पहुचाइण जे लाइ न रोके रखो त जीअं तव्हां उन्हनि ते ज़्यादती कयो। ऐं जेको ईअं करे त उन पंहिंजी जान ते ज़ुल्म कयो ऐं अल्लाह जी आयतुनि खे मज़ाक मस्खरी न बणायो ऐं पंहिंजे मथां अल्लाह जो एहसान यादि करियो ऐं उन तव्हां ते जेको किताब ऐं हिकमत लाथो आहे उन खे यादि कयो। इन जे ज़रिए उहो तव्हां खे नसीहत फरमाए थो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॼाणो त अल्लाह सभु कुझु ॼाणण वारो आहे। وَإِذَا طَلَّقْتُمُ النِّسَاءَ فَبَلَغْنَ أَجَلَهُنَّ
فلا تعضلوهن أن ينكحن أزواجهن إذا تراضوا بينهم بالمعروف ذلك يوعظ به من كان منكم يؤمن بالله واليوم الآخر ذلكم أزكى لكم وأطهر والله يعلم وأنتم لا تعلمون. ऐं जॾहिं तव्हां औरतुनि खे तलाक ॾियो ऐं उन्हनि जी इद्दत जी मुद्दत पूरी थी वञे त ए औरतुनि जा वारिसो उन्हनि खे पंहिंजे मुड़सनि सां निकाह करण खां न रोकियो जॾहिं उहे पाण में शरीयत जे मुताबिक़ राज़ी थी वञनि। ही नसीहत उन खे ॾिनी वञे थी जेको तव्हां मां अल्लाह ऐं क़यामत ते ईमान रखंदो हुजे। उहो तव्हां जे लाइ वधीक सुठो ऐं पाक कम आहे ऐं अल्लाह ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो। والوالدات يرضعن أولادهن حولين كاملين لمن أراد أن يتم الرضاعة وعلى المولود له رزقهن وكسوتهن بالمعروف لا تكلف نفس إلا وسعها لا تضار والدة بولدها ولا مولود له بولده وعلى الوارث مثل ذلك فإن أرادا فصالا عن تراض منهما وتشاور فلا جناح عليهما وإن أردتم أن تسترضعوا أولادكم فلا جناح عليكم إذا سلمتم ما آتيتم بالمعروف واتقوا الله واعلموا أن الله بما تعملون بصير. ऐं माउरूं पंहिंजे ॿारनि खे पूरा 2 साल खीर पीआरनि। ही हुकुम इन जे लाइ आहे जेको खीर पीआरण जी मुद्दत पूरी करणु चाहे ऐं ॿार जे पीउ ते दस्तूर मुताबिक़ औरतुनि जे खाधे ऐं पोशाक जी ज़िमेदारी आहे। कंहिं बि जान ते एतिरो ई ॿार रखियो वेंदो जेतिरी उन जी ताक़त हुजे। माउ खे उन जी औलाद जे सबब तकलीफ़ न ॾिनी वञे ऐं न पीउ खे उन जी औलाद जे सबब तकलीफ़ ॾिनी वञे। ऐं जेको पीउ जो क़ाइम मक़ाम आहे उन ते बि अहिड़ो ई हुकुम आहे। पोइ जेकॾहिं माउ पीउ ॿई हिक ॿिए जी रिज़ामंदी ऐं मशवरे सां खीर छॾाइण चाहिनि त उन्हनि ते को गुनाह नाहे। ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो त ॿियनि औरतुनि खां पंहिंजे ॿारनि खे खीर पीआरियो तॾहिं बि तव्हां ते को गुनाह नाहे जॾहिं त जेको मुआविज़ो ॾियणु तव्हां मुक़ररु कयो हुजे उहो भलाई सां अदा कयो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॼाणो त अल्लाह तव्हांजा कम ॾिसी रहियो आहे। والذين يتوفون منكم ويذرون أزواجا يتربصن بأنفسهن 4 أشهر وعشرا فإذا بلغن أجلهن فلا جناح عليكم فيما فعلن في أنفسهن بالمعروف والله بما تعملون خبير. ऐं तव्हां मां जेकी मरी वञनि ऐं ज़ालूं छॾे वञनि त उहे ज़ालूं 4 महीना ऐं 10 ॾींहं पंहिंजो पाण खे रोके रखनि। पोइ जॾहिं उहे पंहिंजे आख़िरी मुद्दत खे पहुची वञनि त ए वारिसो तव्हां ते इन्हनि कमनि में को हर्ज नाहे जेकी औरतूं पंहिंजे मामले में शरीयत जे मुआफ़िक़ कनि ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे।
ولا جناح عليكم فيما عرضتم به من خطبة النساء أو أكننتم في أنفسكم علم الله أنكم ستذكرونهن ولكن لا تواعدوهن سرا إلا أن تقولوا قولا معروفا ولا تعزموا عقدة النكاح حتى يبلغ الكتاب أجله واعلموا أن الله يعلم ما في أنفسكم فاحذروه واعلموا أن الله غفور حليم ऐं तव्हां ते हिन ॻाल्हि में को गुनाह नाहे त इशारे किनारे सां तव्हां औरतुनि खे निकाह जो पैगाम ॾियो या पंहिंजे दिल में लिकाए रखो। अल्लाह खे ख़बर आहे त हाणे तव्हां इन्हनि जो तज़किरो कंदो, पर इन्हनि सां खुफ़िया वाइदो न करे रखो, पर इहो त शरीयत जे मुताबिक़ का ॻाल्हि चओ ऐं निकाह जे अक़द खे पको न करियो जेसि ताईं इद्दत जो लिखियल हुकुम पंहिंजे इख़्तितामी मुद्दत खे न पहुची वञे। ऐं ॼाणो त अल्लाह तव्हांजे अंदर खे ॼाणे थो, पोइ उन खां टिजो ऐं ॼाणो त अल्लाह घणो बख़्शिश वारो हिलिम वारो आहे। لا جناح عليكم إن طلقتم النساء ما لم تمسوهن أو تفرضوا لهن فريضة ومتعوهن على الموسع قدره وعلى المقتر قدره متاعا بالمعروف حقا على المحسنين जेकॾहिं तव्हां औरतुनि खे तलाक ॾियो त जेसि ताईं तव्हां उन्हनि खे हथ न लाथो हुजे या को महर न मुक़ररु करे वरितो हुजे तेसि ताईं तव्हां ते को मुतालबो नाहे ऐं उन्हनि खे हिकु जोड़ो इस्तेमाल लाइ ॾियो। मालदार ते उन जी ताक़त जे मुताबिक़ ऐं तंगदस्त ते उन जी ताक़त जे मुताबिक़ ॾियणु लाज़िम आहे। शरई दस्तूर जे मुताबिक़ उन्हनि खे फ़ाइदो पहुचायो, इहो भलाई करण वारनि ते वाजिब आहे। وإن طلقتموهن من قبل أن تمسوهن وقد فرضتم لهن فريضة فنصف ما فرضتم إلا أن يعفون أو يعفو الذي بيده عقدة النكاح وأن تعفوا أقرب للتقوى ولا تنسوا الفضل بينكم إن الله بما تعملون بصير। ऐं जेकॾहिं तव्हां औरतुनि खे उन्हनि खे हथ लाइण खां पहिरियां तलाक ॾियो ऐं तव्हां उन्हनि जे लाइ कुझु महर मुक़ररु करे चुका हुजो, पोइ जेतिरो तव्हां मुक़ररु कयो हो उन जो अधु वाजिब आहे। पर ही त औरतूं कुझु महर माफ़ करे छॾनि या उहो मुड़ुस वधीक ॾेई छॾे जंहिं जे हथ में निकाह जी गंढ आहे। ए मर्दो, तव्हांजो वधीक ॾियणु परहेज़गारी जे घणो वेझो आहे ऐं पाण में हिक ॿिए ते अहसान करणु न विसारियो। बेशक अल्लाह तव्हांजा कम ॾिसी रहियो आहे। حافظوا على الصلوات والصلاة الوسطى وقوموا لله قانتين। सभिनी नमाज़ुनि जी पाबंदी कयो ऐं ख़ासि करे विची नमाज़ जी ऐं अल्लाह जे हुज़ूर अदब सां बीहंदा कयो। فإن خفتم فرجالا أو ركبانا فإذا أمنتم فاذكروا الله كما علمكم ما لم تكونوا تعلمون। पोइ जेकॾहिं तव्हां ख़ौफ़ जी हालत में हुजो त पैदल या सवार जीअं मुमकिन हुजे नमाज़ पढ़ो। पोइ जॾहिं इत्मिनान जी हालत में थी वञो त अल्लाह खे यादि करियो
जीअं उन तव्हां खे सेखारियो आहे जेको तव्हां न ॼाणींदा हुआ। والذين يتوفون منكم ويذرون أزواجا وصية لأزواجهم متاعا إلى الحول غير إخراج فإن خرجن فلا جناح عليكم فيما فعل في أنفسهن من معروف والله عزيز حكيم। ऐं जेकी तव्हां मां मरी वञनि ऐं ज़ालूं छॾे वञनि उहे पंहिंजी औरतुनि जे लाइ उन्हनि खे घर मां कढण जे बग़ैर सॼो साल ख़र्च ॾियण जी वसियत करे वञनि। पोइ जेकॾहिं उहे पाण निकिरी वञनि त तव्हां ते उन मामले में का पकड़ नाहे जेकी उहे पंहिंजे बारे में शरीअ जे मुताबिक़ कनि ऐं अल्लाह ज़बरदस्त हिकमत वारो आहे। وللمطلقات متاع بالمعروف حقا على المتقين ऐं तलाक वारिन औरतुनि जे लाइ बि शरई दस्तूर जे मुताबिक़ ख़र्चो आहे उहो परहेज़गारनि ते वाजिब आहे। كذلك يبين الله لكم آياته لعلكم تعقلون अल्लाह अहिड़ी तरह तव्हां जे लाइ पंहिंजूं आयतूं खोले बयान करे थो त जीअं तव्हां समझो। ألم تر إلى الذين خرجوا من ديارهم وهم ألوف حذر الموت فقال لهم الله موتوا ثم أحياهم إن الله لذو فضل على الناس ولكن أكثر الناس لا يشكرون। ए हबीब छा अव्हां उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो हो जेकी मौत जे डप खां हज़ारनि जी तादाद में पंहिंजे घरनि मां निकिता त अल्लाह उन्हनि खे फरमायो मरी वञो पोइ उन्हनि खे ज़िंदा फरमाए छॾियईं। बेशक अल्लाह माण्हुनि ते फज़ल करण वारो आहे पर घणा माण्हू शुक्र अदा नथा कनि। وقاتلوا في سبيل الله واعلموا أن الله سميع عليم ऐं अल्लाह जी राह में विढ़ो ऐं ॼाणो त अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। من ذا الذي يقرض الله قرضا حسنا فيضاعفه له أضعافا كثيرة والله يقبض ويبسط وإليه ترجعون। आहे को जेको अल्लाह खे चङो कर्ज़ ॾे त अल्लाह उन जे लाइ उन कर्ज़ खे तमामु घणो वधाए ऐं अल्लाह तंगी ॾींदो आहे ऐं वुसात ॾींदो आहे ऐं तव्हां उन जी तरफ़ मोटाया वेंदो। ألم تر إلى الملأ من بني إسرائيل من بعد موسى إذ قالوا لنبي له ابعث لنا ملكا نقاتل في سبيل الله قال هل عسيتم إن كتب عليكم القتال ألا تقاتلوا قالوا وما لنا ألا نقاتل في سبيل الله وقد أخرجنا من ديارنا وأبنائنا فلما كتب عليهم القتال تولوا إلا قليلا منهم والله عليم بالظالمين। ए हबीब छा अव्हां बनी इसराइल जे हिक टोले खे न ॾिठो जेको मूसा खां पोइ थियो जॾहिं हुन पंहिंजे हिक नबी खे चयो त असां जे लाइ हिकु बादशाह मुक़ररु कयो त जीअं असां अल्लाह जी राह में विढ़ूं। उन नबीअ फरमायो छा ईअं त न थींदो जो जेकॾहिं तव्हां ते जिहाद फर्ज़ कयो वञे त पोइ तव्हां जिहाद न कयो। उन्हनि चयो असां खे छा थियो
जो असां अल्लाह जी राह में न विड़ूं, हालांकि असांखे असांजे वतन ऐं असांजी औलाद मां कढियो वियो आहे। पोइ जॾहिं उन्हनि ते जिहाद फर्ज़ कयो वियो त उन्हनि मां थोरनि माण्हुनि खां सवाइ बाक़ियुनि मुंहुं मोड़े छॾियो ऐं अल्लाह ज़ालिमनि खे खूब ॼाणे थो। وقال لهم نبيهم إن الله قد بعث لكم طالوت ملكا قالوا أنى يكون له الملك علينا ونحن أحق بالملك منه ولم يؤت سعة من المال قال إن الله اصطفاه عليكم وزاده بسطة في العلم والجسم والله يؤتي ملكه من يشاء والله واسع عليم। ऐं उन्हनि खे उन्हनि जे नबी फरमायो, बेशक अल्लाह तालूत खे तव्हांजो बादशाह मुक़रर कयो आहे। उहे चवण लॻा, इन खे असांजे मथां कीअं बादशाही हासिल थी वई, हालांकि असां उन खां वधीक बादशाही जा हक़दार आहियूं ऐं इन खे माल में बि वुसाअत नाहे ॾिनी वई। उन नबीअ फरमायो, उन खे अल्लाह तव्हां ते चूंडे वरितो आहे ऐं ख़ैस इल्म ऐं जिस्म में कुशादगी वधीक ॾिनी आहे ऐं अल्लाह जंहिंखे चाहे पंहिंजो मुल्क ॾे, अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। وقال لهم نبيهم إن آية ملكه أن يأتيكم التابوت فيه سكينة من ربكم وبقية مما ترك آل موسى وآل هارون تحمله الملائكة إن في ذلك لآية لكم إن كنتم مؤمنين। ऐं उन्हनि खे उन्हनि जे नबीअ फरमायो, उन जी बादशाही जी निशानी ही आहे जो तव्हां वटि उहो ताबूत अची वेंदो जंहिं में तव्हांजे रब जे तरफ़ खां दिलनि जो सुकून आहे ऐं मुअज़्ज़ज़ मूसा ऐं मुअज़्ज़ज़ हारून जी छॾियल शयुनि जो बचियल आहे। मलाइक उन खे खयो बीठा हूंदा। बेशक हिन में तव्हांजे लाइ वॾी निशानी आहे जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो। فلما فصل طالوت بالجنود قال إن الله مبتليكم بنهر فمن شرب منه فليس مني ومن لم يطعمه فإنه مني إلا من اغترف غرفة بيده فشربوا منه إلا قليلا منهم فلما جاوزه هو والذين آمنوا معه قالوا لا طاقة لنا اليوم بجالوت وجنوده قال الذين يظنون أنهم ملاقو الله كم من فئة قليلة غلبت فئة كثيرة بإذن الله والله مع الصابرين۔ जॾहिं तालूत लश्करनि खे वठी शहर खां जुदा थियो त उन चयो, बेशक अल्लाह तव्हां खे हिकु नहर जे ज़रिए आज़माइण वारो आहे। पोइ जेको उन नहर मां पाणी पीअंदो उहो मुंहिंजो न आहे ऐं जेको न पीअंदो उहो मुंहिंजो आहे, सवाइ उन जे जेको हिकु लप पंहिंजे हथ सां भरे। पोइ उन्हनि मां थोरनि माण्हुनि खां सवाइ उन नहर मां सभिनी पाणी पीतो। पोइ जॾहिं तालूत ऐं उन सां गॾु वारा मुसलमान नहर खां टपी विया त उन्हनि चयो, असां में अॼु जालूत ऐं उन जे लश्करनि सां मुक़ाबले जी ताक़त नाहे, पर जेकी अल्लाह सां मिलण जो यकीन रखंदा हुआ उन्हनि चयो, केतिरा ई भेरा नंढी जमात
अल्लाह जे हुकुम सां वॾी जमाअत ते ग़ालिब आई आहे ऐं अल्लाह सब्र करण वारनि सां गॾु आहे। ولما برزوا لجالوت وجنوده قالوا ربنا أفرغ علينا صبرا وثبت أقدامنا وانصرنا على القوم الكافرين। पोइ जॾहिं उहे जालूत ऐं उन जे लश्करनि जे साम्हूं आया त उन्हनि अर्ज़ कयो, ए असांजा रब, असां ते सब्र विझी छॾ ऐं असांखे साबित क़दमी अता फरमा ऐं काफ़िर क़ौम जे मुक़ाबले में असांजी मदद फरमा। فهزموهم بإذن الله وقتل داود جالوت وآتاه الله الملك والحكمة وعلمه مما يشاء ولولا دفع الله الناس بعضهم ببعض لفسدت الأرض ولكن الله ذو فضل على العالمين। पोइ उन्हनि अल्लाह जे हुकुम सां दुश्मननि खे भॼाए छॾियो ऐं दाऊद जालूत खे क़त्ल करे छॾियो ऐं अल्लाह संदसि सल्तनत ऐं हिकमत अता फरमाई ऐं खेसि जेको घुरियाई सो सेखारे छॾियईं। ऐं जेकॾहिं अल्लाह माण्हुनि में हिकिड़नि जे ज़रिए ॿियनि खे दफ़ा न करे त ज़रूर ज़मीन तबाह थी वञे। पोइ अल्लाह सॼे जहान ते फज़ल करण वारो आहे। تلك آيات الله نتلوها عليك بالحق وإنك لمن المرسلين। ही अल्लाह जूं आयतूं आहिनि जेकी ए हबीब असां अव्हां जे आदो हक़ सां पढ़ूं था ऐं बेशक तूं रसूलनि मां आहीं।